दोस्तों, खेती रा हैंग काम हो रहा है, जण में मूंग वाढणा, बाजरी वाढणी, हैंग हो रहा है, ठीक है। तपे तो इन तावड़ो तपे तो इन हैंग रेडी है, ठीक है। पण हैंगू दोरो काम है, जको है सारा री एक तो झाल भरणी, अने एक उण झाल ने लई ने एड़ा एरो में खाली करणी, ठीक है। भरो जड़े ही वळे ठीक है, कोई नी, वायरो आवतो रहे न जातो रहे न, तपे तो इन कोई नी, कंपी खाए तो इन। पण जण टाइम सारो लई ने एड़ा एरा में नोखो नी, उण टाइम आदमी कुत्ता री मौत मरे, ठीक है। बाकी दोस्तों, आज लाऊं रिया हूँ सारो, ठीक है। अने 12 महीनों रो स्टॉक करो रिया हूँ, ढालिया में भरी ने गायों हारू, ठीक है। बाकी आपरे कुतर बीजी कराई री, करावणी है, की करे, हाल साल की करे, वे सब कमेंट में बतावजो। बड़ो झाल ने अठू तो खाली कर दी, अन सारो ही हरका दियो मुंडार में, ठीक है। पण हमारे देणो पड़ी ऊंसो, उणारू मुंडो बीजो बंद, अने वळू मैं। तो बड़ो ए हालात है, ठीक है। घर वालों घणी पड्डा रुकियो तो, पण मारी देसावर जाणो तो, ठीक है। मिठाई री दुकानों माथे न मिठाइयों खाणी थी, क्योंकि नवा नवा सोरा आवता जके जींस न फेर न आवता न पर्स बीजा राखता न, ठीक है। तो थानी बड़ो पढ़ो उन्होंने कहूँ कि पढ़ता रहीजो, ठीक है। तो ये जिंदगी हुकी वेला नी, ये हालत वेला, ठीक है। वो देख लो, तप गो है एकदम जोरदार। जय राम जी री।